तो जाइम ना कितनो माई कुछ कही ना तबो ना जा सकी ना। अरे दादा और काज कितना में बढ़ गए बाप रे बाप। हमार माई बाबू सब ले दे के बियाह कइलस। अब भिखारी के घर में और ऊपर से हमारा के मारे तड़ुए ठीक कइले बड़ुए। अब आ जाओ जैसे मरले में ना वैसे चप्पल चप्पल ए जिगे मार मगर लियावे आ जैसा। आही दादा खुश रही। अजी का भइल आए अभी ऐसे के बहुते दुखवा देले बा। अही ए भगवान जी बताव कि चप्पलो नहीं की लड़किया पहन के आइल ते कैसन हवा सोनी के घर में के आइयो पापा जी ओनी के बढ़िया का तो बनिए रहल ह जूता से मैं दिल लाल कर देले बाबू। तू ही न कहते रहलू जा कि बेटी देखो बेटी ना कब तक ले नैहर में रही है। एक दिन सभी के जाए के पड़े लगा। अजी का हमनी नहीं के ससुरा आइले लागत कि एगो रहुए पहली बार गइल बनी ऐसा ना देख रही कैसा घर जाके फाड़ देली जे लड़किया के। चलो ना सब तो पापा जी में उनका में गलती बा। चलो बाजी ना तो देखियो संत में नहीं आए लगे घर। चली घर चली बतावा हो आ जाइए नतिया दुगाला और मार के घोड़ा तोड़ दे मबलुयावे आओ। हम जा ना सकी ना भले हम यहां ना जी ना एकदम ना भी विदा करम। देखो तनी हमनी हो अगर आ जाई ना तो तो बाप मर ले बजवे तोड़ अगर आ जाई ना तो ओकरा उना का न के धक उठ बैठ कर का बेल दुआरवा पर गोइल भी या छोटा की बुझाते ने के उ का करत यही ना करे कि सड़ा काम ओरिया के घर में आई निया चली जी बुझाओ आमाई का हो गइल हो। अरे चुप रहो पहले चुप रह बच्ची जाय दे बुची ए बुची शांत हो जाई जी विदाई को नहीं का बोलो चुप रह। जनाती के इतना दुखवा दिया जाने रे माई। सुना नहीं आवा बैठो माई रे अब वो घर में दोबारा हम लेके मत भेजिए। वो घर में हम कसैया के ना जाए मार के सब देखे फुलैले न हल्ला कइले बा। हमर बाबू ये दादा बताओ हम लगले रहे अभी को दिन बोइला भइल 10 दिन त ना भइल आई रहलिए त कहनी कि जाए द 1-2 महीना रहे दे त ना रहे कौना घर में जाके फटवा देली या कर दिया बड़ घर में कहनी के मत कर जोर जबरदस्त जितना में हमनी बानी जो उतने में ना रहो नतिया में बड़ खाए सिगरेट ना करी त मारे रे बताओ ले चल घर में ले जा। चल जी बुची चुप रह बाबू ये छोड़ को सुन रो हम बानी ना बुची जी के घर में लिया जाता हो जाई अब नतिया आई ना तो लोई चले ना लखे दवा देनी दुआरी पर न तब ओकर देख अच्छा वो तब हमारो का काम बनावत नहीं कि ना अजी बुची जी ले जा घर में रो मत चलो पहले घर में चलो का चलो घर में बताइए काम कर चलो आवे न नती आवाज तो बताओ तनी बताई रहे कि बड़ा घर में करम का बड़ा घर में कहनी कि नतीजा देखा था ना रानी के बताओ को दिन गोइला हो त मार के गोड़ा त फुला देले बाबी लगले का देनी कीनी के। हम कहत रही पापा जी से कि पापा जी सुनी जितना में हमनी बानी ना उतने में रहम देता ना ठीक बा तो नहीं बड़ घर में हमर लड़की जाई लइको के ना तनी कहलु जा कि जा तड़े त उहावा बोलू रे पूछौ त छोड़ दे त जाए द अपना घरे हमारे गलती कहत नहीं जी तो हल्का हां हमनी बड़ा बोलबे करम हमरा त बोलबे करम हमनी में का गलती बा पहले पापा जी में गलती बा द मुंह बुझा तक हिती चुकी सुखी के भइल बा हमर रानी ठीक बजा तनी दे दे खियावे पियावे बुझा तक जीवन भर ओकरा करम में दुखे रही जब ले गोइल हमर लड़की तब ले एकदम सुख ना कइल से ना गौने बुझाइल ना दोंगे बुझाइल जोस के तोसे आवेले वही तरह सुखले अच्छा आवे तो लड़का के आ जाई न नतिया दुआरी पर तो टंगरी कटवा दे मार अच्छी के मार मरवाई। बताओ
ये कहल गइल बड़वे जेवन बेटी नैहर में सुख कर लेलस ना त निश्चित बाबू के ससुरा में दुख मिलेला आ जवन बेटी नैहर में दुख कर लेलस सुख कर लेलस ना तो ओकर ससुरा में दुखे दुख बड़वे। बतावा नैहर में हमरा के माई बाबू कितना कोइला जवन ना तवन खियला और जगह हमरा के मारे बात के दुलम कइले रह सही कल बा जवन गरीब खाली ना उ अमीर कबो ना खाए देखावल असन खाली फैसिलिटी के अमीर बानी उ तो भगवान जनतन कितना अमीर बासन ना जी बुची जी का करतानी जी हमनी के बानी जाना करे के का आगे जोरे बैठल बानी आटा गुए रोवतानी ना भौजी छोड़ी ना हम कह दे हब आई जानी 2-4 दिन खातिर फिर रो ऐसे करबे अच्छा कोनो बात नहीं के हम कर ले टेंशन मत छोड़ा तू पहले तो छोड़ा का बात गरम तो का पता कल तू मैं नहीं आवे लोग भगा दे अरे हाँ कहाँ के बगैर तार माई बाबू के घर है तू जितना दिन मन कर उतना दिन रह आखिर क्या बतिए भइल है बुची के ऐसे मतलब रोवा तड़ू जब ना देखो ई के आई रहे खाली ये कहनी कि दरुइया पियत जवन पैसा से उहे पैसा से मैं कुछ खाए के ला दी हसन दे बता वही पर नतिया सूर में हो के ले लुड रहो बहुत अथु है छटकनी आ माने का हो पिया बबला मर दो तो पिए खाला पहले ही से पता ना रही भौजी देखो हम साल वाली पी के आवे ना ते हे जी के कोई की मुता हे जे मुते सिल्वर पर मुते लगे हे जे पसर जाए जय मनता है थूक देवे हे तर दामाद जी करतनी घर के नाम दोई बताओ हम बताओ हो बूढ़ी कहत रे कि हमर लाखों में एक दामाद बाटे ई त नाम हसवाओ त जब ना देखो तब तू त ए जे आई दिन रात हम कर नतिया मुझा सके हक उतर करत रही ना पियला के सुर में ना उ कलवा पर हक देवे बतावा के होते करे लगे चाहे तब जौन हो गेल तौन हो गेल हम का कह सकिन हम त ये ना कहब जे त रोवा मत जौन किस्मत में लिखल रहला तौने होला ठीक बा भौजी हम जाते दिया समय लेके आवतनी बाप रे बाप फैशन बाड़न इनकर दूल्हा दारू साला कुल पी के आके कल्प भगतवन हे भगवान हमारे से तना बर्दाश्त हो जा बड़ा तू नैयारा में बहुत पानी पियावत रहू अब पिया घुट घुटू अरे बाप इनकर हमेशा के नौटंकी हो गइल बाटे हमेशा मर्दे के गलती बाटे कुछ तो दाल में काला जरूर हमरा नजर आता हां का हो गइल जी दीदी जी केकरा से बतिया तनी अरे छोटो की जानत है हेलो जी बोली हाँ कौची कहनी हाँ थोड़ा सा आवाज जो ना सुनाइल ह आवाज ऑन कर दे का कहनी हाँ कहाँ बिया ऊ घर में तो बाड़ी सुतल काहे ना माई ना जी आए गो हमनी के मर्द ना बानी प्रणाम प्रणाम छोटकी भाभी हाँ खुश रही अरे का भल बानी जी का भल बानी रोज बड़ी बानी जी आए बुची जी के मारे के जी जब ना तब रो मारत रहनी उनकरा के का तो दारू शराब पी के रो कल पहक दी ना जी आप रे बाप हम ना जानती कि रो इहो कुल काम करी ना अरे जाना तनी उ जाके जवन रउआ के आगावा नौटंकी क के रोज हो देले होइनु वही पर विश्वास कर देनी तो करी हां ता नौटंकी गिरते हमर ननद के पूरा एकदम पूरा शरीर फूलल बा जी ऐसे फूलल बा अच्छा माराइल बिया तेरे वो मरले नहीं खी जाके पूछी कौनो घेर के मरले निकसन उ रास्ता में भागल बिया जले तो ठीक है कहतनी जी भागल बनी तनी जाके ओकरा के कसम खियाई तो एकरा के ए जा तंची डटलहु बन जाता हमनी के हां इहो बात बका जी कुछ बोले नहीं खीन तनी जाई ओकरा के जाई ओकरा से तनी बात कराई तो अच्छा रुकी ठीक है बा बाप रे बाप इको को हतन के हम कुछ कहले ही नहीं हां अब क्वेश्चन कर दे फूल बच्चा हेलो ए आजी बुची ए जगाबू कि सुते के तुम कुम करे में उठा चलो का भौजी उठी क्या करे के मरले रहे हो के मरले रहे जी सब बतिए बता दें तब पूछा तड़ू जा सच्ची में हमार कसम खाई या मम्मी के कसम खाई तो तनी देही तो हां ली बती गई फोन बोरी जी पाहुन हाँ अंजू हेलो अरे के तारा के मार देले हो हमरा के मारे के हमरा के कर पावर बड़ुए मारे तो के का जाके कह देले बालू अपन भौजी लोगन से अपना माई से फोन आवता पूरा का कहले मानी कुछ तो नहीं कहले आई दादा दारू शराब के बारे में कहत अडू का कहनी है जी
उ तो रास्ता में आवते तो एगो आदमी पियले खले रे ओकरा के कहते हैं। देख ले नहीं जानो अच्छा उनका कहत रहनी हाँ जी पाहुन हम ना जरत रहनी कि हमारे ननदी ऐसे करता तार माई अपन दामाद के टंगरिया काटे के फेरा में पड़ गइल बाड़ी। हां ये कुल काम कराओ ताड़ू तू न टंग चल ले ठीक बा पाहुन रखत तो का करी ठीक बा रह जाए दही ओकरा के ओइ जे तनी 2-4 महीना ना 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 रह जाए दही तुरंत मानवा भर जाओ तनी मानवा भर जाओ ओकर मानवा हम ना जाए काहे ना जाइम हम ना जाए सजुना में मुआ के काम करवावेला सोना हर चीज का रोज सब बतिया झूठ बोली ना ठीक बा हम बिंदीवा गिर गई तर बिंदु बीत के छड़ तड़ू अब बिंदु तार गिर गइल। चल यहाँ से निकली अब जाई यहाँ से हम कहीं ना जाए चली जाई हमरे कोई नहीं के बड़ी दिन जरूरी हमनी हमें जे रही ना तो हमरा आराम मिलेला हमें जे सुत तो सूती आवा तई बूढ़ी ना का हो देख अगर खाना बना के दे देली ना तो तोरो घर से निकाल दे हम अब तौली देखो के खाना बना के देवा देत हमारा के केउ देबे वाला ये ने कि हम इनकरा के बना देत रही। बाप रे बाप ये नतिया के फोन कल जरूरी रहला तो गलवा के मोहटिया ना जाए के चाहिए अगर फोनो कर देते तो ब्लैक लिस्ट में ना नंबर डाले के चाहिए गाना ना हमारा बिना रहियो ना पावेला ना कुछ हो जाए 1-1.5 महीना रह मन में आई तो जाए ना आई तो ये जो खेलम कूद। नमस्कार प्रणाम हम बनी अंजू सरगम वीडियो बना के ये संदेश रहला कि गांव समाज में अक्सर ऐसा लड़की करेली ना करे के चाहिए ससुरा से नैहर बार बार भाग के ना आवे के चाहिए। अगर वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करी शेयर करी कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं ये वीडियो कैसा लगला। यही सबके साथ दीजिए विदाई अगले वीडियो में फिर से मिलल जी बाय बाय। नाचे